काहो चंदा कॉलेज जाता रुका ना चिपरी थापे जाता नहीं। तोरा कॉलेज के स्टैंडर्ड इतना खराब हो गइल बा कि तोरा के चिपरी पाथे के ट्रेनिंग दिया था। दूर करे ना। अरे वाह रे बनवारी। हाँ तोरा चंदा के कौनो चक्कर तो नहीं खे। अब इनमें कौनो पूछे वाला बात बा का। अरे वाह गुरु हैं पूरा गांव जवार के लइकन जेकरा पीछे बड़ा सहन है उ तोरा पीछे लागल बिया का। अरे तो बनवारी चीज ऐसा बाढ़ रे और आ गइल ससुरा सनी के 7.5 का हो ए बनवारी आज चंदवा कॉलेज चल गइल का। हमरा से का पूछे तारे रे हम ओकर चौकीदार बानी का। अरे तो तोरा दुकान के एगो कर मकान बा अते ओकरा के रोज आवत जात देखेली ए सब पूछ दे तो भड़कत का बारे हट ए झगरू ए बुधौन एगो बात बताई बोला चंदवा कॉलेज नहीं खे गइल। तोरा कैसे मालूम बा। हाउ देख ओकर सहेली हो जाओ तारी सा तो अकेले कॉलेज थोड़ी जाई। प्रभु अबे हमें कौन बर्बाद बबे ई तो कोनो अनहरो बता दी। अनहर बता दी तोरा खानी बानर ना बता। ए चंदा अच्छा तू लो चंदा तोर सहेली आ गए सन रे। आवता नहीं बाबूजी। हेलो चंदा काल बा बनवारी हम आओ तनी। आज ना आइल हो। आई आई वो रोज आवेला ना वो आज आई। काहो चंदा कॉलेज जाता रुका ना चिपरी थापे जाता नहीं। तोरा कॉलेज के स्टैंडर्ड इतना खराब हो गइल बा कि तोरा के चिपरी पाथे के ट्रेनिंग दिया था। दूर करे ना। बड़ा बेशरम बा रोज छेड़ेला। रोज का वो तो हमरा के बचपन से छेड़ेला। तब तू के मना काहे न करेलू हो। अरे ना हो हमरो भी मजा आवेला काहे कि वो रोज हमके नया तरीका से छेड़ेला। ऐसा छेड़े वाला हम आज तक ना देखनी। तो वो तोरा पसंद बा का। बात वो कहाँ अपन गांव के सड़ियल कॉलेज में पढ़े वाला हम शहर के हाई क्लास कॉलेज में पढ़े वाली। हमार मनपसंद लड़का तक कार में आई सूट बूट पहनी अंग्रेजी में बात करी डाइनिंग टेबल पे खाना खाई। का बे बड़ा ठोक के गेल रहले ताओ चंदवा नाने देला सब भाव है ने आओ अभी हमार भाव फिक्स से कहाँ भइल बा बेटा। लागत ता गीता तो ना पड़ेला और मैं स्पष्ट लिखल बा कर्म करते रहो बेटा फल की चिंता ना ही करो। हमार काम बा कईल कर्म और फल देहल तो ऊपर वाला के हाथ में बा। बुझली रे भगचोनहार। प्रभु अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।